दुनिया जमाना गाए मोर गीत ला, मैं तो बस गुनगुनावों तोर प्रीत ला। तोर बोली हा वो मोला सरगम लगे, राग कोनो बनाहूँ गोरी तोर नाव के, गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के। ये चारों कोती गोरीच गोरी हे रे भैया। ये ठीक है, मोर गोरी अभी इंडिया में है। गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के। सोशल मीडिया में आप मन बहुत देखे हो, रील वगैरह में भी अनुराग भाई ला गीत ला गावत। ये गीत ला ओतका मधुरता से गाइस हे कि पूरा छत्तीसगढ़ तो ये गीत के दीवाना होइस हे, साथ साथ ये गीत के जो स्वर लहरी है, वो दूर छत्तीसगढ़ ले निकल के देश ला पार करते हुए अमेरिका तक जा पहुँचिस। और वही अमेरिका के शिकागो शहर से फिर आवाज आइस हे अनुराग भाई ला कि वो गाना ला सुनाए के अनुरोध पर। तो अनुराग भाई के अभी यात्रा होइस हे अमेरिका शहर के शिकागो में। तो आज वही चर्चा करबो हमन, ओकर यात्रा के अनुभव, और जानबो कि कैसे रहिस हे ओकर अमेरिका यात्रा और छत्तीसगढ़ के संस्कृति कहाँ तक बगरे हे, का ओकर अनुभव हे, कतेक अपन पहचान वो अमेरिका में राखे हे, ते सब चर्चा करबो। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो अपन चैनल छत्तीसगढ़िया संगवारी। अनुराग भाई, हमर छत्तीसगढ़िया संगवारी चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद। और हमर जो दर्शक हे, ते मन जानना चाहथे कि अतका दूर सात समुंदर पार ले तें हा अभी अपन आवाज के जो जादू बिखेर के आए हस, त कैसे होइस वहाँ तक जाना और कैसे रहिस अनुभव यात्रा के? अनुभव तो शानदार रहिस एकदम। शुरुआत वो आज के नहीं रही, वो 3 साल से चलत रहिस हे। 3 साल पहले भी मोला आमंत्रित करे रहिस हे। नाचा करके एक संस्था है, जेकर पूरा नाम है नॉर्थ अमेरिकन छत्तीसगढ़िया एसोसिएशन। अमेरिका में है, शिकागो में। तो ओखर मन के एक अच्छा बात ये है, खास बात ये है कि वहाँ रह के भी ओमन छत्तीसगढ़ी लोक संगीत, छत्तीसगढ़ी खान पान, छत्तीसगढ़ी कल्चर ला बड़ा प्रमोट करथे। काबर हरे छत्तीसगढ़िया, ओखर जो फाउंडर है गणेश खर जी, दीपाली जी, मीनल चौबे जी हैं, अभी सदस्य हैं। तो ये मन से मोर संपर्क रहिस हे पहली से। गणेश खर जी इनवाइट करे रहिस हे 3 साल पहली भी, उस समय संभव नहीं हो पाए रहिस हे। अभी फिर से इनवाइट करिस, तो भगवान के दया से वीज़ा हो गए। वीज़ा हो गए तो फिर जाके वहाँ परफॉर्म करे। ओखर मन बर मैं गाना भी बनाए रहेंव, अरपा पैरी के धार, और ओखर मन के एक गाना और रहिस हे, ये छत्तीसगढ़ है। ये गाना मैं बनाए रहेंव मेरे ख्याल से 2-3 साल पहले, तो परिचय उस समय से रहिस हे। बाकी तो वहाँ परफॉर्म करना अद्भुत एक्सपीरियंस रहिस हे। उस वक्त ये नाचा जो आपकी जो संस्था जेकर में आप गए हो, सोशल मीडिया में के माध्यम से महूँ एक दो बार देखते रहो कि वहाँ 26 जनवरी राज्योत्सव, हमर जो छत्तीसगढ़ के स्थापना दिवस, ऐसे सब आयोजन मन करते रहते, हाँ। तो समाचार आते रहते हमर मन पास, तो आयोजन में गए रहे। तो आप वहाँ के कते दिन के रहिस यात्रा, अपन वहाँ कते दिन रहे हो अमेरिका में? प्रोग्राम तो मोर बेसिकली ना वो रहिस हे, एक ओमन ये प्रोग्राम जो है ना वो पूरा अमेरिका में, नॉर्थ अमेरिका, साउथ अमेरिका में जितना छत्तीसगढ़िया है ओखर मन के एक मेल मिलाप वाला प्रोग्राम रहिस हे। सब एक साथ मिलके छत्तीसगढ़ी कल्चर ला वो मन सेलिब्रेट करथे। तो मैं आमंत्रित मोला करे रहिस हे एज अ गेस्ट। अब मैं वो अतका दूरिहा वहाँ गए हूँ, तो सिंगर आदमी गाना नहीं गाहूँ तो कैसे बने? तो बाद में वो थोड़ा ऐड ऑन होके कि भाई, हाँ, आप आ रहे हैं तो परफॉर्म भी करते हैं, काबर कि वो नॉन प्रॉफिटेबल ऑर्गेनाइजेशन है। तो मैं फिर ओखर मन बर परफॉर्म करे। तो एक दिन रहिस हे शो 2 अगस्त के, फिर 3 के मैं शिकागो घूमे, फिर ओखर बाद मोर एक भाई रहिथे वहाँ, तो मैं 7-8 दिन ओखर साथ रह के फिर अलग-अलग जगह घूमे अमेरिका में। तो मोर टोटल अमेरिका यात्रा तो 12 दिन के रहिस हे, शो एक दिन रहिस हे। तो कतेक झन छत्तीसगढ़िया मन से तोर वहाँ मुलाकात होइस हे, और वो छत्तीसगढ़िया, वो अभी हमर यहाँ छत्तीसगढ़िया मन तोला का अंतर लगिस या कुछ समानता दिखिस हे? नहीं, देखो, छत्तीसगढ़िया तो छत्तीसगढ़िया है, चाहे अमेरिका में रहे, चाहे छत्तीसगढ़ में रहे। हाँ, अब ओखर मन के रहन सहन, ओखर मन के, अब देखो, आप अगर परदेस में जाके काम को, ज़्यादातर IT sector और एजुकेशन, मतलब बड़े बड़े एजुकेशन सेक्टर में है, तो ओखर मन के रहन सहन, ओखर मन के अपीयरेंस अलग है डेफिनेटली। हमरो मन के वैसने कोई दिक्कत नहीं है। अउ मैं सच बताऊँ तो मैं एयरपोर्ट से जब होटल में घुसे हूँ, मोला लगबे नहीं करिस कि अमेरिका में हूँ। जब मैं बाहर निकला हूँ ना, तब रोड वोड ला देखे हूँ, तब लगे, "अच्छा, अरे, मैं तो अमेरिका में हूँ।" अंदर ही पूरा, पूरा छत्तीसगढ़िया माहौल। और छत्तीसगढ़िया आदमी के वही सहजता, वही सरलता के जो जैसे ही मैं गया हूँ, तो एक नील करके एक भाई साहब रहिस हे, वो कैलिफोर्निया से आए रहिस हे शायद। हाँ, तो वो एकदम, "अरे अनुराग भाई," और वो इतना अपनत्व से सबके मिलना जुलना, तो पूरा छत्तीसगढ़ में ही हूँ, ऐसे लगत रहिस हे। मतलब छत्तीसगढ़िया के अपन सीधा और ठेठ अंदाज जो है वो पूरा, पूरा, हाँ, यहाँ तक कि खाना वाना सब। ओपी चौधरी जी भी मुख्य अतिथि रहिस हे कार्यक्रम के, तो एक दिन पहले डिनर रहिस, तो कुंदरू के सब्जी, पनीर वनीर तो बनथे जब वो आयोजन में, बाकी कुंदरू का आयरवा, अमेरिका में कुंदरू खाते कुंदरू खा के आए हैं। तो वो एक पूरा छत्तीसगढ़ी मामला रहिस एकदम। तो घर में भौजी पूछिस ना, "अमेरिका का खा के आए हस, कुंदरू खा के आए हस?" ओला मालूम रहिस हे ना कि मैं का का खाए, हिसाब दे लगथे पूरा। अच्छा। तो जानत रहिस हे कि पहली दिन कुंदरू खाए के। ठीक है। ऐसे तो आप मन छत्तीसगढ़ में तो सारा कॉन्सर्ट वगैरह आयोजन है, जैसे पूरा साल भर चलते रहते हैं। एक दूसर देश में, हालांकि वहाँ सब अपने देश में कुछ हो सकते हैं, कुछ बाहरी दर्शक भी रहिन होही कार्यक्रम में, या दूसर जगह जाना और वहाँ परफॉर्म करना, वो आयोजन में आप मन जो परफॉर्मेंस दे हो, गाना गाए हो, तब कैसे अनुभव रहिस हे, का दर्शक मन के रिस्पॉन्स रहिस हे? रिस्पॉन्स तो भगवान भोलेनाथ की तरफ से शानदार रहिस हे। अब सब छत्तीसगढ़िया रहिस ना, तो वो आयोजन ही छत्तीसगढ़िया मन बर रहिस हे। तो छत्तीसगढ़ी गाना गाए हूँ, काफ़ी अपन गाए हुए खुद एक दो ठो जस गाए हूँ। और फिर चूंकि अब थोड़ा हिंदी भाषी भी ज़्यादा हिंदी बोलथे वहाँ, तो हिंदी गाना गाया। मोला बलाए रहिस ओकर बर कि भाई एक ये होगा और आपका दोनों यूट्यूब में, इंस्टाग्राम में मन देखे रहिस हे कि ये दोनों परफॉर्म करथे। तो बहुत सारा छत्तीसगढ़ी गाना, बहुत सारा हिंदी गाना, बाकी भगवान के आशीर्वाद से ना इतना एक्सपीरियंस, इतना साल से काम करत हन कि अब वो फर्क नहीं पड़े कि सामने 10,000 आदमी है कि 200 आदमी है, अंग्रेज है कि भारतीय है, छत्तीसगढ़िया है कि पंजाबी है, काबर अपन ला पता है, अपन ला काम वही करना है जो अपन ला आथे। तो अब उतना टेंशन नहीं रहे। अच्छा, कौन सा कोई गाना वाना डिमांड वांड आप मन तो गाए हो, डिमांड है, का गाना जैसे का डिमांड आवत रहिस हे? अभी तो वही गाना पहचान बन गे मोर, गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के, तोर नाव के गोरी तोर नाव के, तोर नाव के गोरी तोर नाव के, ये गीत। तो तोर नाव के गीत कोनो गाहूँ गोरी पहुंच गया अमेरिका तक, तब एकर वर्जन 2, 3 घलो आवत हे। हाँ, आज कल रिलीज है 3.0 कल। हाँ। अच्छा, ठीक है। वो गाना जो है ना, बेसिकली ओकर एक्सटेंशन है कि वीडियो भी ओकर वैसे बनी कि पहली एक कलाकार है, स्ट्रगलर है, ओला कोई मया करथे, ओकर बर बोलथे गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के। ओकर प्रेम में वो गाना आदमी सुपरस्टार बन जाथे। एक तरीके से मोरे कहानी, सुपरस्टार तो नहीं, भगवान की दया से लोगन जानत हे। तो फिर वो अगला अब ओकर का होही कि दुनिया जमाना गाए मोर गीत ला, मैं तो बस गुनगुनाऊं तोर प्रीत ला। तोर बोली ह वो मोला सरगम लगे, राग कोनो बनाहूं गोरी तोर नाम के, गीत कोनो गाहूं गोरी तोर देखबे ना, हमर वीडियो ल भौजी घलो देखही। हाँ, हाँ। ये चारों कोती गोरी च गोरी है रे भैया। ये ठीक है, मोर गोरी अभी इंडिया में है, बट ये चारों कोती गोरी च गोरी है, तो एकर बर भी गा सकत हूँ। तोर नाम के गोरी, तोर नाम के गोरी, तोर नाम के। दिल म बसाहूँ तोला मया छाँव के, मया छाँव के गोरी, मया छाँव के, मया छाँव के गोरी, मया छाँव के। थोड़ा ह्यूमरस भी हो गया ना। तो तो काकर बर लिखे हस गीत? वो जानत हे। बता दे पहली। जानत हे। ठीक है, गीत कोनो गाहूँ गोरी के डिमांड गीत कोनो गाहूँ गोरी के डिमांड होई सब। एक गाना ना, कई बार का होथे कि कुछ कुछ कंपोजिशन, कुछ कुछ गाना इतना इम्पैक्टफुल होथे। हमर सियान मन के गाना, एक गाना है, मोर पथरा के देवता बोलत नहीं रे। हाँ। मैं एक दो मंच में, मोला बड़ा अच्छा लगथे वो गाना, तो मैं एक दो मंच में गाए रहे हूँ। देवेश शर्मा जी के गाना है, दिलीप भैया भी शायद वो गाना ल गाए है। तो वो गाना के वीडियो मन देखे रहिसे। कई जगह ऐसे होथे कि वैसे डिमांड आथे, बोले वो सुनना है आपसे, तो वो भी सुनाए रहे हो फिर वहाँ पे। तो अनुराग भाई, आप मन तो यहाँ ले जब अमेरिका गए रहे तो अकेला गए रहे हो कि अपन पूरा टीम ला लेके गए रहे हो? नहीं, नहीं, ये दारी अकेला गए रहे हूँ। ईश्वर से कामना करता हूँ कि अगली बार पूरा टीम लेके जाऊँ। जाबे तो आप 8-10 पूरा लेके जाबे। हाँ। तब वहाँ तो जब गाना वाना गाए होबे, परफॉर्मेंस देबे, तो तोर संगत कौन करिस, म्यूजिशियन वगैरह? म्यूजिशियन वहीं से रहिसे। मैं बताया ना कि शुरुआत जो हो रहिस ना, वो जस्ट फेलिसिटेशन प्रोग्राम रहिसे। बाद में जब वीज़ा वीज़ा हो गए, कंफर्म हो गए, तो फिर वो हमन सोचेन कि जब उतना दूर, मैं भी सोचे हूँ कि इतना दूर यहाँ जात हूँ, अगर अपन लिसनर मन बर गाहूँ नहीं तो का मतलब। तो फिर ये बात आइस कि अपन 1.5 घंटा परफॉर्मेंस करेंगे। फिर मैं बोला, मैं ट्रैक पे तो मैं गाऊँ नहीं, मोला बिना आत्मा के गवई लगथे बिना ट्रैक के। अब सब म्यूजिशियन ला ले जाना भी यहाँ से संभव नहीं, क्या करें? तो फिर वहीं के चार पांच म्यूजिशियन जो है, वहाँ के एक स्वप्निल जी करके रहिसे, वो बैंड मैनेज करिस। तो हमन जूम मीटिंग में और व्हाट्सएप कॉल में मैं अपन गाना मन के लिस्ट ला अच्छा, मतलब वो प्रैक्टिस भी तो करे पड़े, नया आदमी हाँ, अरे वो तो हालत खराब हो गई रहिसे, मतलब वो तो होबे करिस कि ग्रुप में भेजत रहा हूँ मैं, ये गाना, ये गाना है। तो लेकिन वो मन कभी छत्तीसगढ़ी सुने नहीं रहिसे, तो एकदम से जहन में आए नहीं। मैं 12:30 बजे उतरे हूँ और 1:30 बजे होटल पहुँचे हूँ और 3 बजे प्रैक्टिस रहिस हे। मतलब जनरली आप जाओ इतना लंबा तो थोड़ा रेस्ट चाहिए ना बॉडी ला, जेट लैग हो जाथे लोगन, मतलब भारी सुतथे जाके। लेकिन मोर सर में तलवार लटकत रहिस हे, तो लोगन मन बोलत भी रहिस हे कि बोले, "आदमी तो पहले से अमेरिकन है, बोले आया है, इसको जेट लैग ही नहीं है, काम कर रहा है।" मैं बोला, "भाई, काम कर रहा है क्या, ऑप्शन ही नहीं है मेरे पास, मोला तो प्रैक्टिस करे लगही तब तो कल प्रोग्राम होही।" तो वो एक अच्छा अनुभव रहिस ओकर मन के साथ करना। ओमन भी बहुत अप्रिशिएट करिस, नॉन छत्तीसगढ़िया रहिस हे, तो ओमन बोलिस कि "अनुराग जी, हम पहले नहीं सुने थे छत्तीसगढ़ी गाना, लेकिन जितने गाने आपने भेजे थे, सारे गाने बहुत मेलोडियस हैं।" अउ बोलत रहिस कि "जब से हम प्रैक्टिस कर रहे हैं, हम ये गाने गुनगुना रहे हैं, गीत कोनो गाहूँ गोरी," बोले, "हम लोग ऐसे ही गुनगुनाते रहते हैं।" तो मोला भी बड़ा आनंद आइस, मोला भी बड़ा अच्छा लगिस। जैसे वहाँ के जब हमन अगर अपन इंडस्ट्री की बात करबो, चाहे फिल्म इंडस्ट्री हो, चाहे हमारे जो गीत संगीत के है, एक व्यावसायिक दृष्टिकोण से, तो आप मन भले कुछ थोड़े समय के लिए वहाँ अनुभव करे हो, उनके साथ में काम भी करे हो, काम करे के शैली में आप मन ला का अंतर दिखिस, का नहीं, देखो, म्यूजिशियंस तो चाहे कीबोर्डिस्ट हो, गिटारिस्ट हो, सब हमारे यहाँ भी एक से एक है, शानदार है, और सब सीखे पढ़े हैं। आजकल अच्छा चीज़ ये है कि आज के जो जनरेशन है ना, वो मैं पहली बोला, हमन पहली ना टमराऊ हो गए जी गान, टमराऊ हो गए जी, मतलब टमर टमर के गान बिना सीखे, बजाना भी वैसी होय कि ईश्वरीय कृपा है, अपन बजाते हैं। आजकल के लइका मन सीखत है, प्रॉपर कोर्स करत है, तो मन भी सब म्यूजिक के शिक्षा ले हुए प्लेयर है, तो प्लेयर हमारे यहाँ सब अच्छा है। स्पेशली मैं एक चीज़ बस यही बोलना चाहूँ कि जो मोला व्यक्तिगत तौर पे लगिस, मैं खुद पहली बार ट्रैवल करे हूँ ना, तो एजुकेशन बहुत इंपॉर्टेंट है कि आप अच्छा गात बजात हो वहाँ तक ठीक है, लेकिन ये हर कलाकार, मोला लगता है कि छत्तीसगढ़ के हर सिंगर एक बार अपन अंतरात्मा से पूछे कि जो मौका मोला मिलिस, अगर वो मौका ओला मिलही, तो का वो अकेला अमेरिका ट्रैवल कर पाही? भाई, आमंत्रित करना ओखर मन के हाथ में है, लेकिन का आप जा पाहू अकेला? भाषा के आपला, मतलब आपका इंग्लिश आना चाहिए, आप में इतना कॉन्फिडेंस होना चाहिए कि आप इतना दूर और इतना अलग अलग जगह ट्रैवल करो। तो मैं ये चीज़ ज़रूर कहूँ कि ये चीज़ में थोड़ा से अब ध्यान दो। अब बिल्कुल हमर संगीत भी पूरा दुनिया में बगरत है, तो ज़रूरी नहीं है कि आपला हमेशा साथ मिले, आपला अकेला ट्रैवल करे बर पड़ही पूरा देश दुनिया। तो थोड़ा एजुकेशन पे अपन ध्यान दो, संगत ऐसे रखो कि जब आपला कोई चीज़ के जानकारी नहीं है तो आपके दोस्त यार ऐसे होना चाहिए जो आप मतलब वो सब। मैं ये मामला में बहुत लकी हूँ कि मोर दोस्त यार मन पूरा दुनिया घूमे हैं, बहुत पढ़े लिखे हैं सब, तो ओखर मन के संग रही रही के मान के चलो थोड़ा बहुत नॉलेज महू ला है, सपोर्ट ओमन करथे समय में कि गोलू ये ऐसा होगा, ये ऐसा होगा, इसको ऐसा करो, वैसा करो। तो संगीत के साथ साथ अगर आप चाहते हो कि आप ग्लोबल लेवल पे जाके परफॉर्म करो, तो म्यूज़िक के साथ भी बहुत सारा चीज़ है जेला आपला सीखे बर पड़ही। अपन कॉन्फिडेंस लेवल, बिना एजुकेशन के आपके मतलब कॉन्फिडेंस लेवल जो है वो ग्रो नहीं करे। सीखो, पढ़ो, दूसरा भाषा जितना आप सीख सकते हो सीखो, कि अगर अकेला जाय ल पड़े तो बस बैग उठाए और चले। काबर कि मैं खुद भी कहीं ना कहीं टेंस्ड रहे हूँ। पहली, देखो, हर आदमी होथे, पहली बार जाना है, तो वो चीज़ मैं ज़रूर कहूँ कि अपन म्यूज़िक के साथ अपन पर्सनालिटी ला जो है ना, वो ज़रूर आप बढ़िया करो कि आप कहीं भी जा सको। मतलब कहीं ना कहीं हमला घलो पढ़ना लिखना सीखना है, ज्ञान बढ़ाना है। सवाल ही चाहे वो अपन जीवन जिंदगी के बारे में हो, चाहे जे कला में आप साधन करो, ते साथ कला के साधन, दोनों जगह दोनों, वो जरूरी है, बहुत जरूरी है। हर जगह आपला साथ नहीं मिले ना कि जो आपला लेके जाही। तो वो मैं बोले ना बहुत साधारण शब्द में कि सब एक से एक सिंगर है यहाँ, एक से एक कलाकार है। बस आप एक बार अपन आप से पूछ के देखो कि अगर आपला वो मौका मिलतिस तो का आप जा पाते हो। अगर आपला लगथे कि आप जा पाते हो, बहुत बहुत बधाई। अगर आपला लगथे कि नहीं यार, मोला तो, मैं हड़बड़ा जाते हूँ, मोला ये नहीं पता, वो नहीं पता, तो अभी से वो सब चीज़ की तैयारी करो, ताकि अगर 2 साल बाद मोर जगह आपला आमंत्रित करे तो आप बिंदास जा सको। कोई एक ऐसे कारण आप मतलब जो लगत होही जेकर वजह से आप मन वहाँ तक जा पाए, आप मन वहाँ तक बुलाए गिस? एक ही कारण है बस, ईश्वरीय कृपा, भोलेनाथ की कृपा है बस। मैं तो वही अनुराग हूँ, 20 साल पहले भी वही गात रहे हूँ, आज भी वही गाता हूँ। भगवान के दया हो जाथे तो सब चीज़ बदल जाथे। बहुत सारा चीज़ अभी अपन आज के वर्तमान समय बात करो, जो हमर छत्तीसगढ़ में जो इंडस्ट्री है, अब आप मन से अपन ये सवाल तो पूछ ही सकते हैं कि आप मन थोड़ा सा ग्लोबल इंडस्ट्री देख ले हो, पहले थोड़ा समय के लिए देखे, लेकिन देख, तो ओमे बेसिकली अभी का अंतर लगत है? हमर यहाँ जो बहुत सारा अभी छोटे छोटे बात में बहुत सारे लोग हमें विवाद में आ जाते हैं, बहुत सारा के मतलब समस्या जो हमर छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री में चलते थे, चाहे वो सेंसर के लेके देखो, वो सब जगह रहिथे, पता है। देखो, नहीं, ऐसे नहीं है। देखो, वो सब जगह रहिथे। का होथे, तोर घर में झगड़ा होथे, तोला मालूम है, तो तोला लगथे कि भाई पड़ोसी बहुत शालीन आदमी है, बहुत संत आदमी है, एकर घर में कुछ नहीं होय। बट ओखर घर में का होथे, ओला मालूम है, वो तोला संत समझत है। तो ऐसे नहीं कि जो हमर इंडस्ट्री में प्रॉब्लम है, वो बॉलीवुड में नहीं होही या हॉलीवुड में नहीं होही या कहूँ नहीं, वो सब जगह रहिथे सबके। भाई, आप जहाँ 20 आदमी काम करत है, वहाँ खटर पिटर होना ही है। कभी कोई कखरो मानसिकता से जो है नहीं सहमत होय, कोई कखरो मानसिकता से सहमत नहीं होय, तो वो होथे। बट मोला लगथे कि हमर छत्तीसगढ़ में लोगन में बहुत मया दुलार है, सब काम करत है बढ़िया। एक खास जरूरी चीज़ है जो मैं हर जगह पर, हर इंटरव्यू, ज़्यादातर जब भी कलाकार मन से बातचीत करता हूँ तो अंत में एक सवाल जरूर पूछता हूँ, ओकर से मिलता जुलता रिलेटेड सवाल है कि हमर देश में या हमर प्रदेश से है और वहाँ भी आप मन गे हो, पता नहीं कतेक आप मन के बातचीत हो पाइस होही, जो कलाकार मन के प्रति जो सरकार के रवैया है, खासकर वो समय जब कोई कलाकार पूरा जीवन भर कलाकारी में सौंप देथे, ओकर बाद जब ओकर आखिरी समय जो रथे, अंतिम दौर जो है, वो थोड़ा तकलीफ में जाथे। हमर सरकार मन अभी अतेक काम के विषय में नहीं कर पाए। आप मन का लगथे कि क्या अमेरिका में भी वही हाल है या थोड़ा बहुत वहाँ के सरकार ये मामला में ज़्यादा संवेदनशील है या ज़्यादा जागरूक है? अमेरिका के जो कलाकार मन है ना, प्रोफेशनल, वो मन सरकार ला लोन दे दिही, इतना पैसा कमाथे वो मन, ठीक है। तो मोला ऐसे लगथे व्यक्तिगत तौर पे कि ठीक है, देखो, आप हर चीज़ बर ना सरकार ऊपर नहीं ब्लेम कर सको। अगर मैं बोलत हूँ कि मैं एक स्टेट के सुपरस्टार हूँ या कोई भी है, तो भाई अपन हाथ गोड़ चलत, अपन नेम फेम के राहत ले इतना पैसा कमा लो, व्यवस्थित तौर पे इतना सेविंग्स कर लो, इन्वेस्टमेंट कर लो कि कोई सरकार के पेंशन के आप ला जरूरत ना पड़े। मैं अगर एक स्टेट में 25 साल काम करत हूँ, 50 साल काम करत हूँ, मैं एज अ स्टार काम करत हूँ, फिर भी मोला अपन आखिरी समय में कोई सरकार से सहयोग के जरूरत पड़ गई, तो ये बहुत दुर्भाग्यपूर्ण है। मतलब मोला लगथे कि हमन ला खुद इतना अवेयर होके वो सब काम कर लेना चाहिए कि हमन ला जरूरत ना पड़े। बाकी जो अब हमर मन के जो सियान मन रहिस हे, वो समय ना इतना प्रोग्राम होय, ना इतना रिकॉर्डिंग होय, ना इतना यूट्यूब से कोई अर्निंग रहिस हे, तो ओखर मन के तो मैं निश्चित तौर पे बोलहूँ कि अगर फाइनेंशियली ओमन सक्षम नहीं है तो सरकार ला ध्यान देना चाहिए। काबर कि ओमन पुरोधा है, आज ओमन अपन जीवन ला सरबस दे दे हे छत्तीसगढ़ी लोक संगीत बर, तब जाके हम आज, मैं ये बात ठसन से बोलत हूँ कि भाई मोला नहीं पड़ना चाहिए जरूरत। तो जौन मन सियान मन है ओखर मन बर तो न सिर्फ सरकार ला करना चाहिए, बल्कि अगर कोई ऐसे इतना बड़े बड़े प्रोड्यूसर्स है, लाखों करोड़ों रुपए लगा के पिक्चर बनाते हैं, अगर वो मन भी कोई एक संस्था बना ले जेन्युइन, जहाँ एक्चुअल जरूरतमंद सियान कलाकार मन के मदद हो सके, तो कलाकार ला जोड़ना चाहिए। हर महीना, एक सबसे बड़ी दिक्कत का है ना, सबला नेता बने के शौक है। जब कोई यूनियन बनथे ना, तो मैं यूनियन नहीं बने रहा है, राजा काला बनना है, एखर झगड़ा पहली चालू हो जाथे। तो हर चीज पर आप सरकार ला थोड़ी बोलो, आप मिलके एक व्यवस्थित व्यवस्था बनाओ, जहां आप एक, का दिक्कत है? अगर मैं आज मैं बोलत हूँ कि मोर असन अगर यहाँ, मोर असन तो मैं ही हूँ, काबर के सब अपन अपन असन होथे, लेकिन सिंगर अगर 1000 अगर गात हे, और अगर वो अपन शो से, हर शो से 200 रुपये भी कोई एक पर्टिकुलर ओमा कंट्रीब्यूट करत हे, ओला खर्चा मान लेना भाई अपन प्रोग्राम के। अब वो फंड जाथे ये बात पे कि भाई जो जरूरतमंद आर्टिस्ट होही ओकर जरूरत में, तो वो सब चीज व्यवस्था तो अपनो हाथ में रहिथे ना। हर चीज बर मैं सरकार ला दोष नहीं दे सकूँ। सही बात। तो खैर, मैं आप मन सवाल जवाब पूरा करे तब थोड़ा क्लियर होइसे मामला। तो वही मैं कहता हूँ कि भाई एक सुपरस्टार होना और एक अच्छा खासा बिजनेस करना, जैसे में वो दौर तो आज आ है, लेकिन एकर से पहले जो हमर लोगन से वो कला ला व्यवसाय की दृष्टि से ना देखते हुए सेवा की दृष्टि से अपन जो जीवन यापन पूरा लगा देते थे, मैं ओकर मन के हिसाब से सवाल आप मन से पूछे रहे। मैं एकर सेती ओकर, है ना? इसने जवाब आज वो दौर आगे कि आदमी में कैरियर की दृष्टि से देख सकते हैं। और अभी भी हमर गांव देहात में आज भी वैसने कलाकार है जिन एला रोजगार के न देखते हुए अपन सेवा के, अपन लोक कला के सेवा के दृष्टि से अभी भी लोगन मन काम करत है। काम बिल्कुल करत है काम। वही तो मैं बोलूँ ना कि भाई सरकार भी करे जो व्यवस्थित, मैं सीधा बोलता हूँ कि अगर मैं यही इंडस्ट्री में काम करके अगर मैं अपन ज़रूरत पूरा करत हूँ, तो अगर ऐसे कोई संस्था बनत है जेकर जुड़ के मोला एक कंट्रीब्यूट करना है, मैं खुशी खुशी करूँ और वहाँ वो चीज़ हो, ज़रूरतमंद मन के मदद हो। तो अनुराग भाई, हमन छत्तीसगढ़िया आदमी है ना, कोनो कहीं जाना भी रथे तो जैसे यदि अभनपुर जाना है तो बीच में एक घाव कोनो कर रुकबो, है ना, राजिम जाना तो अभनपुर में पहली समोसा भजिया खाबो तभे जाबो, है ना। तो अतेक लंबा सफर, 40 घंटा, 30 घंटा, 20 घंटा, 19 घंटा 45 मिनट रहिस। है ना, वो हवाई जहाज में है कि भाई जाना है, और वो सफर में एक जो भौगोलिक परिवर्तन जो होथे हमर जगह के, एक जगह से दूसर जगह में जाना जो है, तो वो लंबा सफर के अनुभव कैसे, से कतेक परेशानियां अपन ला आय रहिस होही? देखो, मैं सही बताता हूँ, जात टाइम तो बहुत उत्साह भी रहिस हे, और वहाँ गाय के इतना वो रहिस हे कि दिमाग में, मैं बताया ना, मैं जाके होटल रूम में चेंज भी नहीं करे, मैं जाके बैग रखे हूँ, प्रैक्टिस में गया हूँ, काबर के म्यूजिशियन मन के दूसरा काम रहिस हे। जात टाइम पता नहीं चले, आए के बाद पता चलत हे, अभी 3 दिन हो गए हैं। 2 बजे रात के नींद खुल जाथे, भूख लगथे जोर से। वहाँ अब भाई वहाँ खाना, अभी वहाँ बजे होही मोर ख्याल से 7, वो भी सुबह के, 13.5 घंटा के फर्क है। तो जब मैं यहाँ सुतथंव तो वहाँ खाए के टाइम हो रहिथे, अब 10 दिन से वही आदत पड़े है, तो रात के भूख लगथे नहीं, वो अब होथे, काबर के अब अपन कंफर्ट जोन में आ गए हन। वहाँ चूंकि काम करना रहिसे तो वहाँ सब नहीं पता चलत रहिसे, लेकिन दिक्कत तो होथे। नहीं, लेकिन शरीर ला तो आदत रहिस ना हमर टाइम के हिसाब से कि अभी अब खान तो 12 घंटा बाद फिर खाना वो है। दूसरा ना, हमन कलाकार आदमी हन, तो हमन ऐसे भी यूनिवर्सल रहिथन। भाई, मैं यहाँ भी हूँ, प्रोग्राम में जात हूँ तो सुबह 6 बजे तक, 7 बजे तक ऐसने जगत हूँ, प्रोग्राम चलत है, फिर ट्रैवल करत हूँ, तो एकर सेती मोला ज़्यादा दिक्कत नहीं होइस। लेकिन वो दुनिया के सबसे बोरिंग काम में से एक काम है फ्लाइट में बैठना, वो भी 20 घंटा। लेकिन आप स्वर्ग देखना है तो मरे बर तो पड़ही। ठीक है, तब जब वहाँ अभी 8-10 दिन जब रहे हो तो दिक्कत होइस होही, काबर कि जब उठे हो तो तोर बातचीत करिया मन सुते है। हाँ, वही तो बतात हूँ कि वो पूरा याद करे, जैसे घर वाले मन ला भी याद है, अच्छा अभी पापा के सोने का टाइम है तो बेटा मन वो हिसाब से फोन करे। मोला एक दो बार भोरहा भी हो गए। एक झन हीरोइन ला लगाना रहिसे, मोला 1:30 बजे, मोला याद है अच्छा से, दोपहर के 12, 12:30 बजे रहिसे, कोई अगला गाना बर डायरेक्टर के फोन आइस कि बोले, "भैया ऐसा ऐसा हो गया, उससे बात नहीं।" बोला, "रुको, मैं लगाता हूँ।" लगा देंव और लगाया, नहीं उठाइस। मैं कहा, "ये साला फोन नहीं उठाइस।" बाद में ध्यान, मैं कहा, "भगवान, हुआ तो रात के 2:30 बजे है, वो का सोचत होही 2:30 बजे काबर फोन लगाए कि।" फिर अगला दिन बाद वो फोन करिस, कॉल बैक करिस, तो फिर अब हमन तो जगते रहेन, घूमत घामत रहेन। तो बोले, "सर, आप रात को 2 बजे कॉल किए थे।" मैं बोला, "मैं आपके रात के 2 बजे कॉल नहीं किया था, मैं अपने टाइम पे किया था यहाँ वाला।" तो बोले, "हाँ, हो जाते कभी।" तो दो चार बार लगे हैं गलत फोन, टाइमिंग जो उसमें, लेकिन ठीक है, वो हो जाते मैनेज। तो मैं वो अपने परिवार में एक अलग ही अनुभव। हाँ, अलग अनुभव। वो कार्यक्रम के अलावा आप मन ह बाहर घूमे हो, देखे हो, अगर अमेरिका ला कैसे है, तो वहाँ घूमे के अनुभव कैसे रहिस आप मन के? शानदार अनुभव, मतलब इतना सिस्टमेटिक लाइफस्टाइल है वहाँ पे, बहुत कुछ आप ला सीखे ल मिलथे कि आप का बेहतर कर सकत हो अपन ओमा। मैं अपन जगह, अपन देश के बुराई, अपन लोगन के बुराई नहीं करौं, लेकिन बहुत सारा चीज़ जो है हमन ओखर मन से सीख सकथन। मोर भाई रहिथे वहाँ, ऋषिराज दुबे नाम है ओकर, तो वो शिकागो से 8 घंटा के ड्राइव है, नैशविल करके एक जगह है। तो वहाँ हमन रहेन 7 दिन। तो मैं सिर्फ अमेरिका घूमे नहीं हूँ, मैं एक तरीका से 7-8 दिन ना एज अ सिटीजन वहाँ रहे हूँ, मान के चलो कि कैसे एखर मन के लाइफस्टाइल होथे, कैसे काम करथे, चाहे वर्क फ्रॉम होम हो, चाहे मैं यहाँ तक कि ओकर ऑफिस भी गे रहे हूँ। तो मतलब बहुत व्यवस्थित लोगन है और हेल्थ बर बड़ा कॉन्शियस है। मैं ओखर ऑफिस में कुछ काम करत रहिसे, आप विश्वास करो, मैं 2:30-3 बजे गार्डन में बैठे रहे हूँ, 2:30-3 बजे लोगन वॉक करत रहिसे, दौड़त रहिसे, साइकिल चलात रहिसे। बोला, अद्भुत है भाई। खान पान वहाँ एकदम प्योर फ्रेश, ओखर मन के रहन सहन एकदम शानदार। रोड के भी जो, मतलब, ऐसे लगी कि मैं अमेरिका के प्रमोशन करत हूँ करके, लेकिन बात सच सच है कि रोड के गार्डन, वो साइड जो होथे ना, वो ऐसे रहिसे कि हमारे यहाँ के बड़े बड़े जेन्युइन गार्डन मन उतना व्यवस्थित नहीं रहत होही। कहीं कोई कचरा नहीं, कोई धूल नहीं। एक जोड़ी कपड़ा में 10 दिन काट देबे वहाँ, मतलब, न धुर्रा न कुछ, गंदा ही नहीं होना है। गंदा होना नहीं है। तो वो सब चीज़ सीखे के लायक है कि हमन अपन भी आसपास के माहौल ला साफ सुथरा रखन, बढ़िया रखन, वो चीज़ अच्छा रहिस वहाँ। तो अब एक कलाकार जो है, कोई जगह जाही, वहाँ रही कुछ दिन, देखथे, अनुभव करथे, वो अनुराग जैसे कलाकार हो, तो कुछ न कुछ तो नवा माहौल सीखत होही। तो अमेरिका ह तोला कुछ कलाकार के कुछ नया सीखे के अवसर दिस का? हाँ, अरे अवसर, मैं एक चीज़ देखे हूँ, वहाँ जो मैं टेनेसी करके जगह गे रहे हूँ ना भाई, बोला वो पूरा वर्ल्ड में म्यूजिक बर फेमस है। वहाँ एक साथ, वहाँ डाउनटाउन होथे, वहाँ का होथे कि जो मेन शहर है वो तो है ही है, ओखर एक, जैसे शिकागो के डाउनटाउन है तो टेनेसी के भी डाउनटाउन है, वहाँ एक साथ 50-50 बैंड परफॉर्म करथे लाइन से, अलग अलग रेस्टोरेंट, ऐसे टाइप में। तो इतना प्रोफेशनल ओखर मन के म्यूजिक, बाप रे। हमन जैसे यहाँ करथन ना तो दिखथे कि हाँ भाई, ये थोड़ा कमज़ोर गात हे या वो थोड़ा कमज़ोर बजात हे। वो मन तो जो गात बजात रहिसे, हर आदमी ऐसे लगे जना मना, बाप रे, मतलब कोई वायलिन बजात हे तो वैसने बजात हे, कोई गिटार बजात हे, मतलब अद्भुत, मतलब ओखर मन के म्यूजिकल जो है। हालांकि वो मन सब इंग्लिश गाना परफॉर्म करत रहिसे, थोड़ा बहुत सुनथों मैं, बहुत ज़्यादा नहीं सुनों, लेकिन अद्भुत रहिसे ओखर मन के परफॉर्मेंस। एक आध ठन गाना तहूँ नहीं सीखे से? मैं यही सीख के गे रहे हूँ, मैं पहले सुनत रहे हूँ, लेकिन ले ना छत्तीसगढ़ी सुनो ना, कहाँ अंग्रेजी गाना सुनाहूँ। ठीक है। अच्छा, अमेरिका जब आप घूमे हो, घूमे के दौरान कोई ऐसे अजीब सी घटना जो तोला लगे कि वो अभी तक से याद रखबे, तोला याद रही है, हमर दर्शक मन ल बताइए ऐसे कुछ। नहीं, मतलब ईश्वर की कृपा से ना सब कुछ एकदम सिस्टमेटिक रहिस हे, काबर कि भाई साथ में रहिस हे। मैं एक ठो वीडियो देखे रहेंव सोशल मीडिया में अकाउंट में। अच्छा वाला। तो गाना गावत रहे, हाँ। हिंदी और पीछे दू झन ऐसे ऐसे आके नाचत रहे। वहाँ वहाँ के लोगन ना, मतलब मैं बतात हूँ आप ला कि ओकर मन के खास बात मैं बतात हूँ, तैं सुरता देवा दे तो। हमर यहाँ ना, हमर मन के ये दुर्भाग्य हे कि बगल से भी कोनो आदमी निकलही होथे, जानत होबे ना, तो मुंह मुरकेट के रेंग देथे। वहाँ तोला अननोन आदमी भी हे ना, अगर नजर मिल गे, तो तोला बकायदा विश करही, भाई, अगर सुबह हे तो गुड मॉर्निंग, हेलो, अननोन आदमी, अउ ओतका बोल के वो चल दिही। ओला तोर से, अगर तैं कुछ अइसे पहिने हस, जो ओला अच्छा लग गे, तो तोला रोक के वो अप्रिशिएट करही ओकर बर के, मतलब, "You have a nice T-shirt." मोर भाई एक ठो टी शर्ट पहने रहिस, ओकर में एक ठो स्लोगन लिखे रहिस, कम से कम मोर आँखी के आगू में 10 झन ओला रोक रोक के, "अरे, बहुत बढ़िया लग रहा है।" तो वइसने ना, ओमन म्यूजिक ला भी, मैं अपन गाना गात हूँ, भाई बोलिस, "भाई, आज तो रील वील बना ले।" मैं गात रहेंव, तो पीछे दू झन गोरी नारी रहिस हे, वो मन अपन अपन में मगन रहिस हे, ओखर अलग कहानी हे। तो अब मैं गात हूँ अपन, मोला तो पता ही नहीं ना पीछे का होथे। अब मोर भाई बोलथे कि अभी तू गा रहा था, पीछे मेरे को लग रहा था तेरे गाली वाली दे रही थी इसे कि, मतलब कुछ तो। लेकिन मैं बाद में वीडियो देखेंव ना, तो वो, "यार, ये तो एंजॉय करत रहिस हे गाना ला।" अब म्यूजिक के कोई भाषा तो नहीं होय ना, तो मतलब वो साउंड अच्छा लगिस होही, तो मन पूरा वो मन जीथे अपन जीवन ला। वो डाउनटाउन जो प्लेस है, वो हैपनिंग है एकदम, वो हर तरफ म्यूजिक, डांस और पूरा एकदम तैयार होके लोगन। मैं तो अपन दोस्त ले ही पूछे हूँ सवाल ला, मैं बोलूँ, "यार, ये मन अतका तैयार होके करथे का?" बोले, "कुछ नहीं, घूमथे बस इसने, जेला जो खाना है, जो पीना है, अपन पिए।" तो सब के सब एकदम इतना सिस्टमेटिक ड्रेसिंग सेंस सबके, तो अलग ही जगह है वो सब मामला में। ठीक है, तो अमेरिका के नाचा वाले भाई मन ला का संदेश दो वापिस आए के बाद? मैं यही संदेश दूँ कि आप सबके बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। आप जो सोच लेके ये संस्था ला चालू करे हो, ईश्वर करे वो बहुत बड़े हो। मैं वहाँ भी यही बात ला बोले हूँ, ये मतलब एक तरीके से तकिया कलाम हो गया मोर कि आने वाला समय मोर से कई बेहतर कलाकार जाही वहाँ, आपसे बहुत ज़्यादा बेहतर आयोजनकर्ता रही, लेकिन जो सबसे ज़रूरी चीज़ रही वो है वो नाचा के सोच, वो नाचा के नाम, कि आज से 50 साल बाद भी कोई आर्टिस्ट जाही तो भी अगर वो रिमाइंड करही अगर, तो ये कही कि यार पहली बार छत्तीसगढ़ से एक सिंगर आए रहिस हे, तो नाचा बलाए रहिस हे, अउ वो अनुराग शर्मा रहिस हे। तो ओकर बर आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। आप बहुत बेहतर काम करो अउ बहुत सारा कलाकार मन ला पूरा देश दुनिया से रूबरू कराओ। ठीक है, तो ओकर नंबर जात जात एक बार गाना एक ठो सुना देते हो। हाँ, अभी वो गाना के लाइन ना अब सूट करत हे ये परिस्थिति में कि दुनिया जमाना गाए मोर गीत ला, मैं तो बस गुनगुनावों तोर प्रीत ला, तोर बोली ह वो मोला सरगम लगे, राग कोनो बनाहूँ गोरी तोर नाव के, गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के। ठीक, बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। उम्मीद करते हैं कभी अमेरिका गए हो, अमेरिका ला कोनो दूसरा जगह घलो जाओ, पूरा देश और दुनिया ला घुमाओ। बहुत बहुत धन्यवाद आप ला। Thank you.